नमस्कार भोजपुरिया जहां लेके आ गइल बानी बहुत ही खास खबर। जी हाँ भैया, कुछ छठ कैसे मनावल गइल बा भोजपुरी सुपरस्टार्स के घर पे लेके आ गइल बानी खबर। पूरा वीडियो में देखब तो सबके काफी मजा आवे वाला बाटे। हम ये कहब कि लास्ट तक वीडियो के देखी और खाली कमेंट में जय छठी मैया लिखी। पलक झपकते भोजपुरी के सारा खबर पहुंच जाई रउआ तक। राउर आपन चैनल भोजपुरी स्टार ट्यूब अगर देखो तानी तो सोची मौत, जाके कर दी सब्सक्राइब, घंटा के आइकन के दू हाली जरूर दबा देव। सब खबर फ्री में पहुंची रउआ तक। सबसे पहले यह कहा कि भैया हो वीडियो के नीचे लाइक के बटन में लाइक कर दिया, कमेंट में कुछ अच्छा कमेंट कर दे, जैसे कि जय छठी मैया कुछ अच्छा लिख सकेनी। तो चलिए भैया खबर पे रुक कर जाओ। रोज पे कभी हम दिखाए वाला बने कुछ तस्वीर जौन की भैया हो सोशल नेटवर्किंग पे वायरल हो रहा बा। फेसबुक पे वायरल होता है, इंस्टाग्राम पे वायरल होता है, व्हाट्सएप पे वायरल होता है। जेकरा में सबसे पहला तस्वीर भैया हो रोज सबके बता दी कि पावर स्टार के धर्मपत्नी ज्योति सिंह जी के बाटे, जौन की भैया को तस्वीर के वायरल कल जाता है और रोज सबकी दावा कल जाता है कि छठ पूजा की तस्वीर है। हालांकि रोज सबके बता दी कि छठ पूजा का जो ओरिजिनल तस्वीर ना है, लेकिन हाँ ज्योति भाभी एक टाइम छठ के लिए रही तो कुछ तस्वीर वायरल भई रहे, लेकिन वो तस्वीर ई ना हटे। लेकिन रउआ सबके बता दी कि ज्योति भाभी के घर पे छठ भइल बा, उनकी तस्वीर रउआ सब देख सकेनी। ओकरा बाद में अगर हमनी के बात कल जाओ तो भैया हो पावर स्टार पवन सिंह जी के छठ के तो छठ भैया हो पावर स्टार पवन सिंह जी लंदन में मनौले बड़े, जेकर भैया वो तस्वीर भी साझा कैले रही जा और एगो हमनी के वीडियो के माध्यम में रउआ सब के रिपोर्ट भी देले रही जा। अगर हमनी के बात कल जाओ भैया हो एकरा बाद में तो अक्षरा जी छठ अपना घर में मनौली और भी भोजपुरी के सारे दिग्गज स्टार लोग अपना घर में छठ मनाने लोग। काहे कि भैया गवर्नमेंट के तरफ से कोई गाइडलाइन भी आई रहे कि कोरोना काल में हमनी के सब नियम के पालन कई के सोशल डिस्टेंसिंग लेकर ही छठ मनावे के पड़ी, यही से घाट पे जाए के अनुमति ना मिल रहा है। तो भैया हो हमनी के ये चीज के गौरतलब रखते हुए हमनी के घर में ही छठ करनी जा। बहुत लोग घर में छठ कैलस और तस्वीर भी साझा कैलस। बस देख सके घाट के कुछ तस्वीर हम दिखा रहा बने कि कतनों हो को कुछ बर्ती जन रही भैया हो घाट पे जाकर पूजा कैली। उम्मीद करते हैं दोस्तों की खबर काफी अच्छा लागल तो ये रिक्वेस्ट करम कि भैया हो वीडियो को शेयर कर दी और राहुल भाई ऐसे ही वीडियो लेके आवत रही। तब तक के लिए कहिए कहम कि भोजपुरी स्टार ट्यूब से अविनाश की रिपोर्टिंग दिल्ली। वीडियो का लाइक शेयर कमेंट जरूर करिए।